शांति। 17 जुलाई 2020। आज का बाबा रा महावाक्य ही, मीठे बच्चे, थोरी बुद्धि रे में हमी पूरो ज्ञान रो सार आयोड़ो है। अण वास्ते थोरे कोई चित्रों री भी जरूरत नी है। थे बाप ने याद करो अने बीजों ने भी करावो। आज को प्रश्न है, अंत रे समय में थोरे बच्चों री बुद्धि में कई ज्ञान रो सार रहेगी? उत्तर है, वण समय में बुद्धि में ओइस रहेगी के हमें ओपे जाय रिया हो पासा घरे, पसे वटाती चक्र लगावा रे वास्ते आवेयो। धीरे धीरे ओपे सीढ़ी उतरो, पसे बाप आवे तो अपन पासाती चढ़ती कला में लेन जाए। हमी थी बच्चा जोणे रिया हो, पहला ओपे सूर्यवंशी में था, पसे चंद्रवंश में आया, अणमें चित्रों री कोई बात नी है। ओम शांति। बच्चा आत्म अभिमानी वे ने बैठा ही। 84 रू चक्र बुद्धि में है, अर्थात खुद रे वेराइटी जन्मों रो ज्ञान है। अलग अलग जन्मों रो बाबा के रिया थोने ज्ञान है। तो विराट रूप रू भी चित्र है ना। अणनो ज्ञान भी बच्चों ने है कि कीकर ओपी 84 जन्म लीधा। मूल वतन ती पहला पहला देवी देवता धर्म में आया। ओ ज्ञान बुद्धि में है, अणमें चित्रों री कोई जरूरत नी है। ओपो ने कोई चित्र आदि याद नी करना है। अंत में याद बस अतरू रहणो चाहिए कि ओपी आत्मा हो अने मूल वतन में रहवा वाली हो। ओई सोपो रो पाठ है, ओ कदी भूलणू नी चाहिए। ये मनुष्य सृष्टि रे चक्र री भी बातो ही खूब सहज अने सिंपल। अणमें कोई चित्रों री भी जरूरत नी है, क्योंकि ये चित्र आदि सब भक्ति मार्ग री चीजों ही। ज्ञान मार्ग में तो पढ़ाई है, अन पढ़ाई में कोई चित्रों री जरूरत नी वेती है। अणु चित्रों ने तो बस थोड़ा सा ठीक थी वणायोड़ा है। जीव वे के रिया ही गीता रा भगवान श्री कृष्ण ही, अने ओपे के रिया हो के शिव ही, तो ओ भी बुद्धि में समझवा री बातों ही। बुद्धि में ओ ज्ञान रहणो चाहिए कि ओपे 84 रू चक्र लगायु, हमी ओपो ने पवित्र वणनु है, पवित्र वणे अन पूरा नया सिर ती ओपी चक्र लगावेयो। ओ है सार जो बुद्धि रे में राखणो है, जो बाप री बुद्धि में है कि इन पूरी आखी दुनिया री हिस्ट्री, ज्योग्राफी अने 84 जन्मों रो चक्र कीकर फरे रियो है, यू थोरी बुद्धि में भी है। पहला ओपी सूर्यवंशी था, पसे चंद्रवंश में आया, अणमें चित्रों री कोई जरूरत नी है, सिर्फ मनुष्य ने समझावा रे वास्ते बणायोड़ा है। ज्ञान मार्ग में तो सिर्फ बाप के रिया ही मन मना भव। जीवो चतुर्भुज रू जो चित्र है, विष्णु जी रू चार भुजा वाळो चित्र है, जीव रावण रू कोई चित्र है, ये सब समझावा रे वास्ते बतायोड़ा है। थोरी बुद्धि रे माय तो यथार्थ ज्ञान है। थे वगर चित्रों रे भी समझावे हेको। थोरी बुद्धि में 84 रो चक्र है। चित्रों रे द्वारा बस सहज करे ने समझावे हेको, पर अन्नी जरूरत नी वे हेकती। बुद्धि रे माय है, पहला ओपी सूर्यवंशी घराना में था, पसे चंद्रवंशी घराना में आया। वटे खूब सुख तो, जणी ने स्वर्ग कहता। ये चित्रों रे माथे समझावणो है। अंत में तो बुद्धि में ओ ज्ञान रेई, हमें ओपे जाय रिया हो, वापिस ती चक्र लगावा आवेयो, सीढ़ी रे माथे समझावे ना, तो मनुष्यों ने सहज वे जाए। थोरी बुद्धि रे में भी ओ पूरो ज्ञान है कि कीकर ओपी सीढ़ी नीचे उतरिया, पसे बाप चढ़ती कला में लेन जाए। बाप के रिया ही मूं तोने अण चित्रों रो सार समझावो। आज बाबा पूरा ए 7 दिन रा कोर्स रा जो चित्र ही ना, तो बाबा के रिया मूं अणो रो थोने काव करूं, पूरो सार समझावो। जीव गोला रे माय है, तो वन्ने माथे समझावे ना, ओ 5000 वरस रो चक्र है। अगर लाखों वरस रो वेतो तो संख्या कतरी वे जाती? क्रिश्चियन दिखावे ने 2000 वर्ष पहला पैराडाइज थो। अणमें कतरा मनुष्य ही, 5000 वर्ष में कतरा मनुष्य ही, ओ पूरो सार हिसाब थी बतावे ही को। सतयुग में पवित्र वेवा रे कारण थोड़ा मनुष्य था, हमें तो कतरा हारा ही। लाखों वर्ष री तो आयु संख्या अतरी अनगिनत वे जाए। क्रिश्चियन री भेंट में आ कोई आदमशुमारी रो हिसाब तो निकाले भी नी हेके। हिंदुओं री आदमशुमारी कम दिखावे, क्रिश्चियनों री घणी दिखावे। जो अच्छा समझदार वेगी, वे वगर चित्रों भी समझावे हैं कि बाबा कह रिया है, जो ज्ञान सुणावता सुणावता जणों ने पूरी आदत पड़ियोली वेगी, वे वगर चित्रे भी कोई ने भी ज्ञान समझावे है कि विचार करो, अण समय में कतरा मनुष्य ही, नवी दुनिया में कतरा थोड़ा था। हमें तो पुराणी दुनिया है ना, अणमें अतरा मनुष्य ही, पसे नवी दुनिया कीकर स्थापन वेगी अने कुण स्थापन करेगी? ओ बाप समझावे रिया ही, अन वे ही ज्ञान रा सागर। थे बच्चों ने बस 84 रो चक्र बुद्धि में राखणो है। हमें ओपे नरक थी स्वर्ग में जाय रिया हो, तो मायती खुशी वेणी साईजे। सतयुग में दुख री बात ही नी वेती। एड़ी कोई अप्राप्त वस्तु नी, जणरे वास्ते पुरुषार्थ करनो पड़े। अटे तो पुरुषार्थ करनो पड़े ना, ए मशीनो साईजी, ओ साईजे, वटे तो सब सुख तैयार है। ज्यूं कोई महाराजा है, तो वणो रे पाड़े सब सुख मौजूद वे ना। गरीब रे पाड़े तो सब सुख मौजूद नी वेतो। पण आ तो है कलयुग, तो बीमारियों आदि सब कुछ ही। हमें थी पुरुषार्थ करे रिया हो नवी दुनिया में जावा रे वास्ते। स्वर्ग नरक सब अटे ही सी। ज्यूं विष्णु ने नी समझता तो लक्ष्मी नारायण ने भी नी समझता, ब्रह्मा विष्णु शंकर ने भी नी जोणता। ब्रह्मा तो अटे ही सी, ए पवित्र वणे शरीर छोड़े ने जाय। अण पुराणी दुनिया ती वैराग्य है। अटा रा जो कर्म बंधन ही ए दुख देवा वाला है। हमें बाप के रिया ही खुद रे घरे आलो, वटे दुख रो नाम निशान भी नी है। पहला थी अपने घर में था तो राजधानी में आया, हमें बाप वापिस थी आया ही ओपो ने पावन वणावा रे वास्ते। अण समय मनुष्य रो खान पान आदि कतरो गंदू है, काओ काओ चीजों खाई रिया ही। वटे देवताओं एड़ी गंदी चीजों नी खाता। भक्ति मार्ग में देखो केड़ा है। मनकों री भी बलि पी चढ़ावे। बाप तो के रिया ही वो भी ड्रामा वणियोड़ो है। पुराणी दुनिया ती नवी दुनिया जरूर वणनी है। हमें थे जोणे रिया हो, हमें सतो प्रधान वणे रिया हो, ओ तो बुद्धि री समझ वेणी साईजे। अणमें तो चित्र न वेई तो और ही अच्छो है। बाबा के बुद्धि रे में ज्ञान एड़ो बैठनो साईजे, अगर चित्र नी भी ही तो भी बाबा के कोई बात नी। नहींतर मनुष्य खूब प्रश्न पूछी। बाप 84 रो चक्र समझावे रिया है। हमें ओपे सूर्यवंशी में था, पसे चंद्रवंशी में आया, पसे वैश्यवंशी वणिया, तो अतरा जन्म लीधा। वो बुद्धि रे में राखणो है। थे बच्चा सूक्ष्म वतन रा राजा भी समझे हेको। ध्यान में सूक्ष्म वतन में जाए, पण अणमें कोई योग या ज्ञान नी है, ये सिर्फ एक रस्म ही। वो समझायु जावे, ज्यूं कोई आत्मा ने बुलावे ने, पसे जदी आत्मा रोवे, तो कतरो पश्चाताप करे। ओपे बाबा रो केणो नी मोनियु, ए सब ही बच्चों ने समझावा रे वास्ते कि पुरुषार्थ में लाग जाओ, हमें गफलत मत करो। बच्चों ने हमेशा अटेंशन राखणो चाहिए, खुद रो टाइम सफल करनो है, वेस्ट नी करनो है, क्योंकि आ माया गफलत करावती रेवे। बाबा भी समझावे रिया, बच्चा टाइम वेस्ट मत करो, बीजों ने भी रास्तो बतावा रो पुरुषार्थ करो, महादानी वणो। बाप ने याद करो तो विकर्म विनाश वे जाएगी। जो भी आवे वणो ने समझावो कि 84 रो चक्र बतावो, अन वर्ल्ड री हिस्ट्री ज्योग्राफी कीकर रिपीट वे। ओ नट सोल में पूरो चक्र बुद्धि रे में थोरे वेणो साईजे। तो अन बच्चों ने खुशी वेणी साईजे, हमें अण गंदी दुनिया ती ओपी छूटे रिया हो। मनुष्य तो समझे रिया ही नरक स्वर्ग अटे से। जणों ने खूब धन है तो समझे रिया ओई स्वर्ग है, अच्छा कर्म कीधोड़ा ही अण वास्ते सुख मळे रियो है। हमें थे खूब अच्छा कर्म करे रिया हो तो 21 जन्मों रे वास्ते थोने सुख मळेगी। वटे तो एक जन्म रे वास्ते समझे कि ओपे स्वर्ग में हो, पण बाप के रिया ही वा है अल्पकाल रो सुख। अल्पकाल रो माना थोड़ा टाइम रो सुख। थोरो तो है 21 जन्मों रो सुख। थे खर्चो तो थोने रिटर्न में वापिस थी मळेगी। धनी रे नाम माथे सबों रो कल्याण करियो तो 21 जन्मों रे वास्ते वर्षा मळेगी। कतरी अच्छी समझानी दे रिया है। जणों री तकदीर में है वे खर्च करता रहेगी। अणों रो तो बाबा रो तो पाठ है एड़ो तो। आज बाबा ब्रह्मा बाबा ने याद करे रिया ही कि ब्रह्मा बाबा रो तो पाठ एड़ो तो ने एकदम जोर थी नशो चढ़ियो। बाबा बादशाही दे रिया तो बस गदाई ने काव करियो, सब बादशाही लेवा रे वास्ते बैठा हो तो फॉलो करो। जोणी रिया है कि अणोई सब कुछ छोड़ दीधु, एड़ो नशो चढ़ियो। ओहो, राजाई मळी री है। अल्फ ने अल्लाह मळिया। बाबा पहलो पहलो जो वणो रे बाबा री पार्टनरशिप में जो भागीदार तो, बाबा वणी ने लेटर लखियो तो, अल्फ को अल्लाह मिला, बे को मिली झूठी बादशाही, आई तार अलफ को हुआ रेल का राही। तो बाबा पहलो पहलो लेटर लखी तो आज बाबा याद करे रिया, राजाई मळी, अल्फ ने अल्लाह मळिया, तो भागीदार रे माथे सब छोड़ दीधु। अच्छो फर्स्ट क्लास धंधो तो, हमें थोने आ राजाई मळी री है तो खूब लोगों रो कल्याण करनो है। पहला भट्टी वणी, वण में कोई पके तैयार हुआ, कोई कच्चा रिया। जी गवर्नमेंट नोट वणावे ना, पसे ठीक नी वणी तो गवर्नमेंट वणों ने जलावे। पहला चांदी रा रुपया हालता, सोना चांदी रा हालता, हमें तो काव है। डाका भी देखो कतरा लागे रिया है, फेमन भी कतरी पड़े री है। वो भी रावण राज्य है ना, राम राज्य सतयुग ने केवे। बाप के रिया ही थोने अतरो ऊंच वणावो तो थे कंगाल कीकर वणो? हमें थोने बच्चों ने अतरी नॉलेज मळी है तो खुशी वेणी चाहिए। दिन प्रतिदिन खुशी वधनी चाहिए। बाबा के एक दिन एक दिन छोड़े ने खुशी रो पारो होमो वधनो चाहिए। जतरा यात्रा माथे नजदीक वेइयो तो खुशी बढ़ती जाएगी। थे जोणे रिया हो शांति धाम सुख धाम तो होमे ऊभू है। वैकुंठ रा झाड़ दिखाई देना चाहिए। बस हमें ओपे पहुंचिया के पहुंचिया। अच्छा, मीठे मीठे सिकीलधे बच्चों प्रति मात पिता बाप दादा रा याद प्यार अने गुड मॉर्निंग। रूहानी बाप री रूहानी बच्चों ने नमस्ते। रूहानी बच्चों री रूहानी बाप दादा ने याद प्यार, गुड मॉर्निंग, नमस्ते, नमस्ते, नमस्ते। धारणा रे वास्ते मुख्य सार है, ओपोरो टाइम सफल करवा रे वास्ते अटेंशन राखणो है। माया गफलत नी करावे है के अण वास्ते महादानी वणे अन खूब लोगों ने रास्तो बतावा रे में बिजी रहणो है। बीजो पॉइंट है, खुद री ऊंची तकदीर वणावा रे वास्ते धनी रे नाम माथे सब कुछ सफल करनो है। रूहानी यूनिवर्सिटी खोलनी ही। आज को वरदान है, कड़ा नियम अने दृढ़ संकल्प द्वारा अलबेलापन ने समाप्त करवा वाळा ब्रह्मा बाप समान अथक भव। ब्रह्मा बाप समान अथक वणवा रे वास्ते अलबेलापन ने खत्म करो। अण रे वास्ते कोई भी कड़ो नियम वणावो, दृढ़ संकल्प करो। अटेंशन रूपी चौकीदार ने हमेशा अलर्ट तैयार राखो तो अलबेलापन खत्म वे जाएगी। पहला खुद रे ऊपर मेहनत करो, पसे सेवा में, तो धरनी परिवर्तन वे जाएगी। कोई भी सेवा करो तो आपे क्यो सेवा फलीभूत नी वेती, सेवा बढ़ती नी। तो आज बाबा के रिया पहला खुद रे माथे ध्यान दो, पसे सेवा में। हमें बस कर लेयो, वे जाइए, अण आराम रे संकल्पों ने परिवर्तन करो। करनू ज है, ओ स्लोगन मस्तक में याद राखो तो परिवर्तन वे जाइए। आज को स्लोगन है, समर्थ बोल री निशानी है, जण बोल में आत्मिक भाव अने शुभ भावना वे।